मैं हा वो ये गोभी अउ नवलगोल ला कोड़ा दे हों संगवारी हो। मोला बहुत थक लग गे, काबर मैं प्रेग्नेंट हों ना, तेकर नाम से। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल नमिता सीजी ब्लॉग में। मैं बढ़िया हूँ, आशा करत हूँ आप मन भी बढ़िया होहू, स्वस्थ होहू, मस्त होहू संगवारी हो। और जो भी मोर चैनल में नया आए होहू भाई बहिनी मन हा, ते मन मोर चैनल ला सब्सक्राइब कर लूहू और वीडियो लाइक और शेयर भी कर दहू संगवारी हो। आज हम मोर हस्बैंड कहत रहिस हवे कि बाड़ी में कोड़ा लगाबो करके। सब्जी मन बहुत बड़े बड़े हो गए हे संगवारी हो। हमन हा हमर मौसी मन के साथ एके साथ लाए रहेन थरहा ला, त ओमन हा 10 दिन हो गए हमन कोड़ा दे डरेन कहत हे, अउ हमन ला लेट हो गए संगवारी हो। हमर घर तो डीएपी लाएच नहीं हे, अउ कल गे रहिस हवे त कल बीज दुकान मन हा बंद हो गए रहिस जल्दी, तेकर नाम से नहीं ला पाए। त आज हमन कोड़ा लगाबो करके कहत हन। चल संगवारी हो, त अब हमन जाबो। अउ करहा करे ते। ये लाल भाजी अब्बड़ घना हो गए संगवारी हो, नहीं जागत हे कि बहुत सारा बीजा छीट दे रहे हो, ये देखो। जे जग जागे ते जग बहुत सारा जागे, अउ नहीं जागे ते जग जागेच नहीं हे। मैं अभी हाँसत रहेंव ना संगवारी हो, तब ना मोर हस्बैंड ह कैमरा ल पकड़ के मोरे तन आत रहिस हवे, ओकर ध्यान मोरे ऊपर रहिस हे, त वो फिसल के गिर जात रहिस साग भाजी ऊपर, तेकर सेती हंसी आगे मोर। त चल संगवारी हो, अब मैं कोड़ा लगाहूँ। ये गोभी ल कोड़ा दे हों संगवारी हो, अइसने देना हे सबला। ये देखव, बराबर रिहिस पूरा, तेल खने हों संगवारी हो। एमन में एद माटी भरे हों, अइसने दुहूँ। अब नवलगोल ला भी दुहूँ। ये साइड के मन तो एकदम छोटे छोटे हे संगवारी हो। अइसने खन के मैं डीएपी अउ यूरिया भी डालहूँ संगवारी हो, ओकर बाद पानी पलोहूँ। त सबो ल चल खन लेथों। मैं हा वो ये गोभी अउ नवलगोल ला कोड़ा दे हों संगवारी हो। मोला बहुत थक लग गे, काबर मैं प्रेग्नेंट हों ना, तेकर नाम से मोला एकदम थकान लग गे संगवारी हो। त चल मैं जाहूँ, बैठूँ, आराम करहूँ थोड़ा देर। मैं थक गेंव त मोर हस्बैंड ला बोले हों, वो खनही बाकी ला कोड़ा दिही। चल संगवारी हो, मैं बैठूँ ओमे। एम बैठूँ संगवारी हो, ये हा कोटना हरे ये दे। पहली हमर घर गाय गरवा रहाय ना, त हमन ह इही म पानी पिलान। पहली सबो घर गाय गरवा रहे रहाय संगवारी हो। अब तो गाय गरवा रखत नइ हे कोनो ह, काबर चराय भी जगह नइ हे तेकर नाम से। त चल मैं बैठ लेथों पहली, तेकर बाद में बात करबो संगवारी हो। वो देखो संगवारी हो, हमन नींबू फरेच हवे अभी भी बहुत सारा। हमन तो अचार धर डरे हन, ओला हमर देरानी मन धरही। अउ मोर हस्बैंड वहात खना संगवारी हो, कहाँ दिखत नइ हे जी। हाँ, वहा दे दूर में हे संगवारी हो, ओत खनत हवे। उही किहिस हे बैठ जा कहिके, मोला कुछ देर सुस्ता ले करके। जल्दी खन जी, शाम भी होत हवे। ते थकबे तहन बताबे मोला, महूँ खनहूँ है। शाम होत हवे, जल्दी खने लागही हमन ला। कोड़ा दे वाला काम तो पूरा हो गे संगवारी हो। कोड़ा दे रहे हों, ये दे देखव, ये कोड़ा दे रहे हों, तेकर नीचे नीचे में यूरिया अउ डीएपी खाद डाले हों संगवारी हो, अउ साथ में पानी भी पलो डरे हों मैं हा। अउ पानी पलो हन त खाद डाले हन, तेकर वीडियो नहीं बना पाए हन संगवारी हो, काबर के मोबाइल में जरूरी फोन आ गे रिहिस हवे, अउ रिलेशन के हरे ज़्यादा जरूरी रिहिस हे, त बाहर करत ला आधा घंटा हो गे खुद, अउ रात हो गे रिहिस हे, त ना आज दूसरा दिन हरे, ज़्यादा कुछ तो करे नहीं हन संगवारी हो। एमे डीएपी अउ यूरिया अउ पानी बस पलोए हन संगवारी हो। त देखव संगवारी हो, पूरा पानी पल गे अउ मस्त हरा हरा भी दिखत हे नजारा ला। मस्त दिखत नहीं संगवारी हो, मोला कमेंट करके बताहू। त आज के वीडियो में बस अतने बस संगवारी हो। मोर वीडियो लाइक करहू, चैनल ला सब्सक्राइब करहू, और वीडियो में कमेंट करके जरूर बताहू कि वीडियो कैसे लगिस हे। तो मिलथन अगले वीडियो में। बाय बाय।